पड़थे। अउ रहिस बात झंझट अउ कलेश के, त भाई, ओकर बर तो साक्षात ब्रह्मा भी आ जाही ना, तभो ये झंझट अउ कलेश ला खतम नइ कर पाही। काबर कि सास अउ बहू के झगड़ा ल निपटाना कोनो आसान बात नहीं हे। अरे, ओमन ला तो भगवान भी नहीं समझा सकय। ठीक, हाँ। क्लोजअप खाली उनके, ओके। पीछे डोर आई। ये डोर नहीं होता। ऐसा हो जाओ। तो ये थोड़ा सा, इतनी हो जाता थोड़ा। चीटिंग कर लेना। हाँ। तब मैं इतनी लेता हूँ। सीधा। हाँ, ले। सीधा टोटली फेसिंग में। 2 मिनट फ्रंट आ। वो पता चले बेटा, नहीं समझ आया। हाँ। हमन ये रहे ना। हाँ। हमन ये हो जाओ। हाँ, कंधा ले आ। चलेगा ना सर? रेडी? हाँ, रेडी। एक्शन। देख भाई, शादी, बर बिहाव, ये सब तो समाज के रीति रिवाज हे, एला तो अपनाना च पड़थे। अउ रिहिस बात झंझट अउ कलेश के, त भाई, ओकर बर तो साक्षात ब्रह्मा भी आ जाही ना, तभो ले ये सास अउ बहू के झंझट अउ कलेश ला खतम नहीं कर पाही। ये सास बहू के झगड़ा ला खतम करना बड़ा मुश्किल बात हे, ओमन ला तो भगवान भी नहीं समझा सके। देखते यार, ओवर एक्टिंग तो नहीं हो गई?